घर घर चौधराना डीजे पप्पू राम। हाँ नमी पूजे वाला बाटे हो आइले हमहू तो पूजे खातिर बारी भूखाई हमहू तो पूजे खातिर बारी भूखाई नमी पूजे वाला बाटे हो आइले हमहू तो पूजे खातिर बारी भूखाई बारी भूखाई राम का कॉन्टैक्ट मोबाइल नंबर 8476970003। डीजे पप्पू राम चौधराना केहू न ले जाई के मेला घुमावे देवर भी लागल बारे मुँहे फुलावे देवर भी लागल बारे मुँहे फुलावे केहू न ले जाई के मेला घुमावे देवर भी लागल बारे मुँहे फुलावे मुँहे फुलावे घर घर चौधराना। हाँ हाँ बैठल बानी धर्मेंद्र सहारे जाने न अंकुर सुधीर दीपक प्यारे जाने न अंकुर सुधीर दीपक प्यारे बैठल बानी संजय तोहरे सहारे जाने न अंकुर सुधीर दीपक प्यारे प्यारे डीजे पप्पू राम।